हाँ ताई, तम तो बहुत स्याणा लिकड़्या। ये स्याणा आली के बात सै? और हल्दी लागी न फिटकड़ी, गदर दे सी बहू आ पड़ी। ये जो सा काम आई वो बता। अब भलाई का तो जमाना ए कोनी, बहू ने बुला ले, मैं तो मुंह दिखाई घालण आई हूँ। ए बहू, सुण्या कोनी के? हाँ माँ, के कहो? ए कहूँ के थी, या आगी बहू, देख ले मुंह। दिखा ए बेबे तेरा मुंह। ताई, बहू तो बहुत सुथरी ल्या रखी है। हाँ, तेरे कोई एक आधी भाण भूण हो तो बता दे, मेरा भाई कुआरो है। के छोटी भाण तेरे और भी कोई? ले बेबे, तेरी मुंह दिखाई। जवाब तो कोन दिया तने? ए, जो सा काम आई थी वो कर दिया ने? कर दिया, मन्ने तो मुंह दिखाई देण आई थी। तो चाल तेरे घरां। जाऊं हूँ। ईब के तोड़ दिया? ए राम, ए हम तो बर्बाद कर दिए, जमा नाश कर दिया, जमा उजाड़ दिए। इतने महंगे कप तोड़ दिए। माँ जी, जानबूझ के ना तोड़े, गलती तै पड़ गए। भिखारी की औलाद है, के कहे है? तोड़ के रखवा है, जानबूझ के ना तोड़े, गलती तै पड़ गए। काले मुंह आली, आप तो किमे ल्याई ए कोन थी, आपका बाप का तो खाली हाथ लटकांदी आगी थी और म्हारे इतने महंगे सेट तोड़ दिए। माँ जी, ये रुपये ले लो, दूसरे ले आइयो। अच्छा, म्हारे रिश्तेदारां के, म्हारी गुआंढणां के पीसे दिएड़े और मन्ने कहवे और ले आइए। तेरे में घणी गर्मी होगी के? ये कप जोड़ के दइए। माँ, गर्मी आली कौन सी बात है, गलती होगी। जानबूझ के जोड़िए। माँ जी, टूटी हुई सी, दोबारा थोड़ी जुड़ी है। मन्ने कह दिया था जोड़ के दे, मतलब ये कप जोड़ के दे तो जोड़। माँ जी, ये कुकर जुड़ेंगे? न्यू जुड़ेंगे। माँ, ये जुड़दे तो कोनी, और टूटी हुई चीज के कदे उल्टी जुड़ी है? के कहे काले मुंह आली, जुड़ते कोनी? मन्ने ये कप चाहिए, ये जोड़ के दे। माँ जी, जुड़े तो कोनी। जुड़े कोनी? तेरे पे कोन जुड़े, मैं जोड़ना बताऊंगी तने। की रही आज मैं, ना रही ससुराल की, ना रही ससुराल की, ना पीर की रही आज मैं, ना रही ससुराल की, ना पीर की रही आज मैं, ना रही ससुराल की, ना रही ससुराल की, ना रही ससुराल की, ना रही ससुराल की, ना पीर की रही आज मैं, ना रही ससुराल की। के करण लग रही है? कुछ ना, ये थोड़ा सा काम था, ये करूँ थी। आज तो आप टेम तै आ गए। टेम तो तने मेरा रोज का काम है, तो ये बैग पकड़ ले। यू के लग गया हाथ पे? कुछ ना, सब्जी काटदे ओड़ी चक्कू लग गया था। थोड़ा ध्यान रखा कर, आरामदार तै काट लिया कर। वो काम की जल्दी तो होवे है, आपने बेरा है। अच्छा, रोटी खा ली तने? ना, किसी बात करो हो, आपके बिना रोटी कुकर खा सकूँ हूँ मैं पहले। चल, आजे फिर, घाल ले। इतना आप कपड़े बदल लो, इतना मैं रोटी घाल लूँ हूँ। ठीक, आजे फिर, हैं? चलो। अब तो भाई सही मौका है, भाभी भी कहीं दिल की बात कहे। तो के है यो? तेरी हिम्मत कुकर होगी मेरा हाथ लगाण की? भाभी लागूं तेरी मैं। थोड़ी बहुत शर्म आवे, कोनी आंदी? तो तने थप्पड़ मारा ना भाभी, महंगा पड़ेगा तने यो। महंगा तो तन्ने पड़ेगा, जब मैंने तेरे भाई दी बता दी तो। वो तो टाइम बतावेगा कितना महंगा पड़ेगा। चल चल, बहुत देखूं तेरे जिसे। अरे, न्यू बैग ठा के कड़े चाल पड़्या चाणचक? बस हो ली बुआ, घणी होगी। अरे बता तो सरी। बस देख लिए। हाँ रे छोरा, इतना जल्दी कुकर आ गया? बाबू, बेइज्जती होगी, माटी कुट गई, मैं तो मरूंगा। बेटा, मरे तो कायर आदमी करे, चौधरी ना। आज तो तने या बात कह दी है, दोबारा इस बात ने मुंह में ना लिए, ठीक है? मरूं नहीं तो बाबू के करूं, और इलाज है कोई? जो बात है, उस बात ने बता। उस भाभी ने मेरे मारे। क्यों, तेरी बुआ कोनी थी तेरे पास? बुआ वाड़े खड़ी थी, किमे कोनी बोली वा। अच्छा, इतनी बात होगी? हाँ, उसने तेरे बारे में बहुत भूंडी कही, और मेरी बुआ वाड़े खड़ी खड़ी सुनी गई, वा जमा ही नहीं बोली एक बार भी। अच्छा, तू सच तो बोलता होगा ना, कदे तू झूठ बोले? बाबू, इसका मतलब तन्ने विश्वास कोनी मेरे पे, मैं झूठा हूँ? विश्वास तो तेरे पे मन्ने बहुत है, और तेरे सिवा मेरा है भी कौन? और रही बात, या बात उसने बहुत महंगी पड़ेगी, तो टेंशन ना ले, तू जा। चौधरी के छोरा के ऊपर हाथ ठा के उसने बहुत बड़ी गलती करी। आए, घणी दादी होगी, घणी चौधरण होगी, तन्ने गेट खुला कोनी दिखदा? तो माँ, ये तो सारी बर खुला रहवे है। तू खाट पे बैठी स्यामी आणिए जाणिए कोनी देख देखे? होगी माँ गलती। यार एक बात में होगी गलती, होगी गलती। अक आड़े भी आस पड़ोस में कोई पटा रख्या जुकर मेरा छोरा पटाया था तन्ने। माँ, किसी बात करे है, बोलण तै पहले सोच तो ले के बोलण लाग रही है। अच्छा, तू मन्ने बोलणा सिखाओगी? जद मैं बोलूंगी। अर कितनी बार होगी तेरे पे इब लगी, साग कोनी चीरा गया है, भूखे मारण की सलाह है के? माँ, बस साग तो चिर गया, इब बना दूँ गैस चूल्हे पे। इब महाराणी ने गैस भी चाहिए, रोटी सब्जी बनाण ने, नए नए सूट चाहिए पहरण ने, मेकअप चाहिए थोबड़ा लीपण ने। क्यों, तेरा बाप पूत ए कदे ल्याई थी? तो माँ, आड़े रहूं हूँ, काम उरे करूँ हूँ, तो उरे ओढ़ूं पहरूंगी, उरे खाऊंगी और कित जाऊं? कित जाऊं? क्यां तै? तेरा बाप के किमे कोनी था? माँ, मेरे मरे होड़े माँ बाप ने तो बकस दे, उनने तो गाली ना देवे। अच्छा, माँ बाप ने कह दिया तो तन्ने गुस्सा भी आवे है? बनाऊं माँ। बनाऊंगी नी, तावली सी बना दे। ठीक सै तो आजा। मामा राम राम। राम राम, राम राम। के बात है, नू नाड़ झुका कुकर कुकर चालो हो? इसे तो कोई बात कोनी जो नाड़ झुका के चालूं मैं। मामा, पंचायत में फैसले करया करदा तू, जद गाम के में कोई छोरा छोरी भजा के आमदे ने, उनका हुक्का पाणी बंद कर दिया करदा तू। इब तार लाग के करोगा? कर दिया करता भाई, लेकिन बालक सै, बालक से गलती हो जाया करे। जद इब खुद पे बीते ना, जद बेरा पटे है। इब थारला पे जो बीत गई ना, जद तो वो सा हो गया, और जो और कर दिया करते तो वो गुनाह हो जाया करता। देख्या ताऊ, तेल बरगा सिट्टा लागे है ना, खुद के ऊपर बीते ना, जद बेरा पाटै है। चौधरी होए करते बेबे, आज चौधरियां की माटी पीटण लग रही। गांव वाले पता नहीं के के कहना। भाई, फिर के करां? गांव वाल्यां का के मुंह बंद करया जावे है? गांव वाले तो कहेंगे, काम ए इसा कर राख्या छोरा ने। तो छोरा ने तू समझा भी तो सके है। तो समझाया था, फिर मान्या तो कोनी। कर लिया लव मैरिज। तो पसंद तो तेरी भी तो थी। ना, ना, मेरी कोई पसंद कोनी थी। एक बात कहूँ बेबे, माने तो। न्यू बता भाई, तेरी कुण सी बात मोड़ी? अर जब तेरी नहीं मानूंगी, तो किसकी मानूंगी? एक तो तू मेरा भाई सै। तो तू मेरी बात मान, इस बहू ने घर से काढ। भाई, बहू ने तो मैं सांझ तै पहली काढ दूं, फिर गेले यो छोरा जावेगा। अर जै यो छोरा ए गेले बिग्या, तो मेरे धोरे कौन रह गया? मैं तो वा एकली की एकली। अगर छोरा कहे का होता ना, तो बड़ा घर में ब्याह करवाता। भाई, के बताऊं, मेरे तो अरमान मन की मन में रह गए। पूरा घर भर देता। बेबे, तू हिम्मत ना हारे, अरमान तो तेरे इब्बी भी पूरे हो सके हैं। वे क्यूकर भाई? पता ना किस खानदान की है, किस जात की है, दूसरा ब्याह करके। दूसरा ब्याह करके? मैं तो तेरा कहण का मतबल कोनी समझी। तू इब कहणा के चाहवे है? तन्ने ऐसा तरीका बता दूंगा, सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे। या बात तो भाई तन्ने ठीक कही। और सुन, इब जो तन्ने बात बताऊं ना, उस पर ध्यान दे, कान इधर कर। या बात तो तू सही कहवे है भाई। हेलो। हाँ। हाँ, के कहो थे? अरे कहूँ के था, के जा रही थी? कुछ ना, काम लाग रही थी। अच्छा, मैं न्यू कहूँ था, जल्दी जल्दी में नी, वा फाइल मैं नी बेड पे भूल गया, देखी? फाइल? हाँ, वा सुबेरे मन्ने देखी तो थी, फेर मैं खाली काम की कोनी होगी, मैं जाए तो कोनी बताई थारती। के बताऊँ, जल्दी जल्दी में भूल गया, न्यू करिए तू उठा के उसने टेक लिए है। हाँ, वा मन्ने टेक राखी है। अर अच्छा, ई फाइल खातर फोन करया था, और ऊँ तो थाम फोन कोनी करो। किसी बात करन ला रही है। ठीक सै फिर, हैं? और ठीक सै। उतरी का चूल्हा पर दूध धर के आ रही थी, ठीक सै। दूध तो लिकड़ गया, क्या गिरता बस। कुछ है भी कोनी। हाय, सारा दूध काढ़ दिया। लिकड़ ग्या माँ, कुछ पाया कोनी तारण का। ये सारा दिन खोट क्या तक रहा, घर का जमा आग लगा दी। रोज कदे फूक दिया, तोड़ दिया, काट दिया, के कर के मानेगी? बहू कोनी ल्याया था, बहू ही ल्याया था घर में, तार ले। माँ, के मैं है तो कोनी, क्या क्या तारूं? जी मत छतरा बड़दा खूंड मारूं, तारी। ताता है। क्या गेल? माता, तू तारी, तारी। मैं न्यू उतार ले। क्यों? होया नहीं दर्द है? हाँ? मेरी भी न्यू छाती बड़ा है, उदन की तू इस ढूंढ मारी है। चुप। चुप। तो नुकसान कर दिया। पर तो रो है। उसको लगन को पतंगे और दल दूंगी। चल। जमा बिघन मचा रखा है, नुकसान पर नुकसान, नुकसान पर। पतंगा ला दे, सारे की होली सी मंगला दे। सत्यानाशन है, कौन घड़ी की पड़ी थी घर में? सबकी मैं खत्म कर दिया लाग रही है। ध्यान की था, यो दूध धर के कड़े गई थी तू, हैं? तेरे बेटे का फोन आ रहा था माँ। बेटा का फोन आ रहा था, किसे और का? नाम तो तू बेटा का लगावे है, पर वो फोन क्यां करे था? इब तो गया था अड़े। किसी बात करे है माँ, वो फाइल भूल गए थे, उसकी कहवै थे संभाल के धरण की। और मैं किसी और तै क्यों बात करूंगी? मैं न्यू कहूं, एक तो ये आंसू ना तेरा, चुप हो जा। अने फाइल भूल गया कि मैं रहंदा तो कोन दिमाग में तो तू है, तू घूमे उसका। अर ये बहाने लाने छोड़ दे, अर नुकसान करने छोड़ दे। नी देख लिए, एक दिन घर घर तक कोन तन्ने इस दुनिया में तै ठा दूंगी मैं। सुथरे काम करना सीख ले, कह दिया ना। ना पीर की रही आज मैं, ना रही ससुराल की, ना रही ससुराल की। ना पीर की रही आज मैं, ना रही ससुराल की, ना रही ससुराल की। दर दर की ठोकर खाती फिरूं, हाल होया सै मेरा बेहाल। तन्ने खा ली रोटी? इधर आ जा, खा ले, बैठ जा। देख ले भाई, बहू की सोच होगी, रोटी खाई कि ना खाई। मामा बैठ्या है, माँ बैठी है, उनने नी पूछ्या। वो बात कहे करे ना, जब तार ली लोई तो के करेगा कोई। एकला क्यों खावे बे, मुंह में बुड़की दे दे इसके। फिर के बात होगी माँ, मेरे ब्याही आ रही है, मैंने पूछ लिया तो के हो गया, जुल्म हो गया के? इतनी चौधर होए करती, गली में चाले करते ना, तो सारे राम राम करे करते, और इब तेरी वजह से सर झुका के चलना पड़ा है। और इसकी ढाल भाज के तो कोनी आई। एक बात बता माँ, मेरे ब्याही आ रही है यार, मैंने इसतै नू पूछ लिया, भई रोटी खा लेगी, तो के जुल्म हो गया? तन्ने इसा जुल्म तो दिख गया। एक हफ्ता हो गया, मेरे खांसी हो रही है, मेरी आसंग कोनी रहंदी। दवाई मंगाई थी, ल्याया? माँ, या बात तो प्यार तै भी कह सके थी। अर दवाई मन्ने ल्या राखी है, वो मेरा बैग में धरी है। न्यू कर, तू मन्ने दवाई ल्या के दे दे। बैग? ओ हाँ, साची आड़ै है वो बैग तो, देख। अर माँ, तन्ने रोटी खा ली थी के? खा ली मन्ने तो। रोटी रोटी कोनी, गुलगुले भी खा लिए। जब तेरे जैसे छोरे कपूत होए पीछे ये ऐसा काम कर दे तो रोटी खाने की हिम्मत रहे? मामा, दे दे माँ ने। कपूत वाली कौन सी बात है मामा, मन्ने तो थारा फायदा करया है। और जब मन्ने पसंद है तो तमने के दिक्कत है? जिसी भी नहीं, सारे दिन तो काम करे है। फिर काम करे तो के स्यान करे है? खांदी कोनी, पैरती कोनी, इसके दुनिया भर के खर्चे हैं। इसके आया पाछे तो तू माँ तै भी रूह तुड़ा गया। क्यों साचली कुहावे है? आगी समझ में? कोई देख ले माँ, जब भी रोटी खाण बैठो नी, झिक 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 झिक, तन्ने नी रोटी हलक तै नीचे कोनी उतरण देणी। न्यू कर, पाणी ल्या दे। खा रखी रोटी। देख ले रे, क्यूकर आग लाग गई है। मेरा तो इब बोल भी कोन सुहांदा। पहली माँ माँ करदा कोन थक्या करदा। अर इब देख ले, बहू का चमचा रोटियां ने कूकर बगा के गया है। तू क्यों सोच कर रही बेबे? तेरा भाई बैठा, ये तो गज बरगे सीधे हो जाएंगे। भाई, वो तो टेम बतावेगा। तो ठीक, ना समझ में आई है तो मन्ने बता दिए भाई तै। आ रही है भाई समझ में मेरे तो। चलो, वो तो देखांगे। अरे, इब यो के हो गया इसके? वा पसरगी। फंड करती होगी या। बढ़िया होया, पैंडा छुट जाएगा अगर मरगी तो या। अर वैसे भी आपां इसने बाहर तो काढण आले थे। अरे किसी बात करे है, मरगी नै तो माँ बेटा जेल में बैठे पावांगे। अर सुधा तेरे नू कह देंगे लोग, इसका मामा भी आड़े रहा करदा, मैं संभालूं इसने। ए बोई, के करके छोड़ेगी? रोज नुकसान करया करदी, आज आप पसरगी। के हो गया इसा? बैठी हो ले, मेरे पे तो ठाई भी नी जांदी, लाश है। खड़ी हो। माँ, के हो गया इसका? बेरा नी भाई, पाणी भरे थी और चक्कर सा आ गया के। ले। ले, ले माँ, सहारा लगवा इन्हें, हॉस्पिटल में ले जाके। अरे हॉस्पिटल में तो रहण दे चंद्रपाल। डॉक्टर आया था, के कह गया? भाई, डॉक्टर तो के कह था, खुशखबरी की बात सै। न्यू है, तू दादा और मैं दादी बनण आली हूँ, पोता होगा। अच्छा, हाँ। बस यही बात थी के? पिघल गई होगी। अरे पिघलण की क्या बात है? घर में खुशी आओगी, इस घर का चिराग आवेगा। ले, तू राजी कोनी होया के? राजी की तो बात या है, अगर इतनी बड़ी बात है तो तू भाई से हाथ धो बैठेगी। क्यां तै रे? तू भूल सके है, लेकिन मैं नहीं। तेरी बहू की वजह से मेरा छोरा फांसी खाण चल गया था। फांसी खाण चाल पड़या था? मेरी बहू ने इसा के कर दिया था? तेरी बहू ने मेरा छोरा का थप्पड़ मार के उसकी बेइज्जती कर दी थी। तन्ने आज ये बहू प्यारी लागण लागी के? इसका हाथ पकड़ और बाहर काढ। अरे, एक जी तो दो जी होण लाग रहे हैं, इसी खुशी का मौका पे घर तो बाहर कौन काढ्या करे? अर तू के कह है, बहू ने थप्पड़ मारया था छोरे के, तो भाई छोरे ने किमे गलती करी होगी जब ये थप्पड़ मारया होगा। हाय बेबे, आज तन्ने भतीजा झूठा लागे लाग्या? बहू तन्ने अपनी लागे लागे, हम पराए होगे। अरे तू कड़े की बात कड़े लेके जावे है, भूंडा कोई कोन लागदा। सुन बेबे, दोनों में से तन्ने एक चुनना होगा। और सुन, सोच समझ के फैसला लिए। अगर बहू ने रखेगी तो भाई से हाथ धो बैठेगी, गाम के रुख देखण ने भी तरसेगी। अरे तू किसी बात करे है? उसे माँ का तन्ने जन्म ले रख्या है और उसे का मन्ने। तेरा हक है ना, इतना हक मेरा भी है उस घर में। वाह बेबे, आज बहू की वजह से तन्ने हक भी याद आ लग गया। और सुन, जिस दिन से ब्याही थी ना, उस दिन से तेरा हक खत्म हो गया था। अरे के बात करे है तू? फिर मैं कद हक मांगू हूँ? मैं तो, तू कवे है जद कह दी मन्ने भी। और सुन, आज इस बहू की वजह से ना तेरी मेरी राम राम। ले बता, गुस्सा होके गया है, किमे बात नी चीत नी, हैं? मामे तो घर बसाण के होया करे हैं, यू उजाड़न की सोच रहा है। ले बेटी, ताता ताता दूध पी ले। माँ, दूध? क्यों? ये दूध तो पीणा है भाई, चा चू का उडका छोड़ दे। उल्टी लाग जाएंगी माँ। ना, एक दो दिन होवेगा न्यू, अर फेर अच्छा लागण लाग जाएगा। ठीक सै, इब है ना कदे दूध। मन्ने तो इसते देख दिए उकलाई आवे है। उकलाई आली बात ना करे, दूध, जूस, फल, चूरमा, हलवा, जो भी तेरा जी करे ना, मैं बना के दे दिया करूँ। बेरा उसतै के होवे? टाबर तंदुरुस्त होवे, यानी कि मेरा पोता। हाँ, ले। माँ, दूध तू धर दे, देख कपड़े धोणे रह रे, ले मैं वो धो आऊँ। ए, बोली बेटी, कड़े कपड़ियां की बात करे, कड़े काम की बात करे। काम करने मैं थोड़ी हूँ, हैं? इब तो न्यू है, तू हनी आराम करया कर, मेरे न्यू हो जाएगी, तेरा कोई तकलीफ नहीं हो जे, फिर डॉक्टर का भाजे हांडांगे, उसतै अच्छा तो आप ही नहीं आराम कर ले, हैं? ले, पी ले। ए माँ। थोड़ी हम तला धर दूं के? घणा ताता है। माँ। किमे चीज ने खाण ने जी करे ना, झिकझिकाइए ना, मन्ने बता दिए। आज तो तेरी सासू कोनी, माँ ही हूँ। ठीक सै, हैं? अरे बेटी, तन्ने तो बेरा कोनी, जेठा राम राम बालक सै। ताई। राम राम बेबे, राम राम। के गया ना बहू कोई भी? ए, खुदे दूध ठंडा दे। ढकणा था तो फिर ढकूंगी। हाँ, इब तो ठीक सै किमे। ठीक सै बेबे? हाँ, ठीक हूँ। हाँ, न्यू है बेबे, म्हारा भी खिलाण नै पोता हो जाएगा। किसी बात करे ताई, ढक्या ढोला किसने बेरो पोती होवे पोतो। ए, किसी बात करे है? शुभ शुभ बोल ले, सुथरा नी बोल्या जावै तो भूंडा भी नी बोले, पोता होवेगा। मैं तो नू ही कहूँ थी ताई, तै तो बुरा मान गई। मैं तो आप नू चाहूँ हूँ भाई पोतो होवे, उरा आवां, गीत गावां, छठी धुकावां, जलवा करां, नाचां, कूदां, म्हारो कोन जी करे ताई? ए, तेरे मुंह में घी शक्कर है। जै पोता हो गया ना, सारे गाम की लुगाइयां नै चुंदड़ी उढ़ाऊंगी। ताई, बहू नै तंग ना करिए इब। आराम करवाइए, खुआइए, पियाइए, किमे काम की जरूरत हो तो मन्नै बुलाइए। देख ले, तेरी तो पड़ोसणां नै भी सोच है। एक काम सोच कर, तो होवेगी। हाँ, काम करणा में बतेरी। इसी कोई बात कोनी। हाँ, ले चाय बना दी तेरे खातिर। ना ताई, थारा बेटो आ गयो, हो गयो, बाट देखो, रोटी भी कोन घाल के दे के आई मैं तो। चल बे, फेर मार लिए गेड़ा। नलके बेरा नी आज आवेंगे के? आवेंगे मन लागे, कल कोनी आए। पाणी भरांगे। मोटे मोटे काम्मळ है, वो धोऊंगी आज तो। माँ, ल्या, हाँ। खड़ी हो तू, ल्या मैं धोऊंगी बर्तन, उठ। आए, ल्या मैं तो खड़ी हो हूँ, न्यू कहूँ हूँ बेटी। मैं मांजण लाग रही हूँ ने। रोज कहे जाएगी, "माँ, यो काम मैं कर लूंगी, यो मैं कर लूंगी।" मैं कर लूंगी बेटे। माँ, तू कर तो लेगी, चाहे तू घर का सारा काम कर लिया कर, बर्तन तो मन्ने ही धोण दिया कर, मैं ही धोंदी सुथरी लागूं। मैं धोण लाग रही हूँ ने, मैं आप धो लूंगी बेटी। अर भोंकण दे लुगाइयां ने, लुगाइयां का तो काम हो है भोंकण का। तो ठीक सै, तू बर्तन ना धोण देंदी तो ल्या मैं बुहारी काढ दूं। देखिए, बुरा हाल हो रहा है। बेटी, तेरे भी मेरा लाड हजम कोनी होंदा। मैं छो में आऊंगी, जद भी तो बैठेगी, हैं? ना, मैं ना, माँ। कर लूंगी। ना, तू तो नी आच्छी बोलदी सुथरी लागे है, और गुस्सा करे ना जब तो नी मन उदास सा हो जा है। ए बेटी, इब तो थोड़े ही दिन की बात रहगी, पोता हो जाएगा ना मेरा, मैं खिलाया करूंगी। तू काम ए करण पे है, फेर कर लिया करिए, फेर तो मैं पोता ए खिलाया करूंगी, ठीक सै? और तू जा, रसोई में वो अनार धरे हैं, वो छोल के खा ले, ये बर्तन तो मैं आप साफ कर लूंगी। माँ, तू सारा दिन नी कुछ न कुछ खाण नै दी जा है, कितना खाऊं मैं, छिक ली। ए बेटी, तन्नै इब लागे है, खाऊं नै मन भर गया, खावेगी ना अच्छा, तो मेरा तंदुरुस्त पोता होवेगा, हैं? और जा, खा ले बेटी अनार। ठीक सै। बासण मांज ल्यूं। काम कर ल्यूं, काम कर ल्यूं, काम मैं आपे कर ल्यूंगी, हैं? ले, ये के आग अड़ंगा मंगवाया करे तू, खाण की चीज खाया कर। वो फ्रिज नी, सेब पड़े, अनार पड़े, चीकू पड़े। फ्रिज में पड़े हैं, पड़े रहण दो, मैं खा खा के छिक ली, और माँ ने तो नहीं देखे। के बताऊं तने, मन्ने तो नी, अपणा घरां चोरां की ढाल बड़ूं हूँ मैं, लुको के ल्याणी पड़े चीज। ठीक सै, मन्ने को थारे ते एक बात करनी थी। हाँ, बता। मन्ने को कोई आ जाओ, और माँ एकली भी नी, सारा दिन पोता पोता लगाई राखे, जो छोरी होगी तो? किसी बात करण ला रही है तू? मेरी बात सुन, चाहे छोरा हो चाहे छोरी हो, आजकल कोई फर्क कोनी। और मैं तो भगवान तै या दुआ करूँ, हे भगवान, सुख शांति दे, चाहे छोरा दे दे चाहे छोरी दे दे, मन्ने कोई फर्क कोनी। थाम तो करो हो, पर माँ का तो देखो था, माँ ने कौन समझावे? अरे, तने एक चीज देखी है, माँ सारा दिन राजी राजी रही जावे और धीरे धीरे अपने आप समझ में आ जाएगी। हाँ, वा राजी राजी रहे ना, जब तो मेरा भी मन खुश हो जा है, पर वा पोता पोता करे ना तो जी घबराण लाग जा है, जमा घबराहट हो है। तू सोच ना करे, ठीक है, कोई घबराण की बात कोनी। इसी कुसी बात होनी है तो मन्ने कह दिए, मैं माँ ने समझा दूंगा। ठीक सै, अभी तो गेट बंद कर दियो, मैं अभी बाहर जा रही, बेरा पट जाएगा। ठीक। हाँ, इतने मैं खा लूंगी। बढ़िया क्या? मन्ने के के सपने कोनी देखे, हैं? मखा पोता होएगा, छठी गुआऊंगी, पाणी भरवाऊंगी, हैं? गाम में चुंदड़ी बांटूंगी, सबकी चूल्हा न्यूंद करूंगी। सारे सपन्यां पे पाणी फेर दिया इस टींगरी जाम के ने। ए माणस खाणी, एकली बेकली, पाछे तो तू तेरे माँ बापां ने खाया ही, इब हमने खाओगी के? और सबतै बड़ी बात है, मेरा तो पीर आणा जाणा भी छुटवा दिया। मेरा तो एक था माँ का जाया भाई, वो भी लड़के गया तेरी वजह तै। माँ, तू किसी बात करण लाग रही है? मन्नै तेरा पीहर क्यों छुटवा दिया? इब किसी भोली बणन लाग रही है। कम तै कम मेरे भाई की उस दिन बात मान लेंदी ना, तो मेरा पीर तो रह जांदा। मैं तो तन्नै कित्ते जोगी कोनी छोड़ी, तेरी खातर भूंडी होई मैं भाई तै भी। मेरा आणा जाणा छुट्या, हैं? अरे मैं के मुंह दिखाऊंगी और बुलाऊंगी तो वो क्यों आवेगा? तो माँ, अपणे घर में क्यां की कमी है? आच्छी राम नै धरती पोती दे दी खिलाण नै, तो तन्नै मामा क्यों बुलाणा है? हैं? तू पोती नै खिलाइए, मैं काम करूंगी। पोती नै खिला मेरी जूती, मैं तो इसकी परछाई देख के भी राजी कोनी। अर मन्नै बहुत काम कर लिया, आज तै पाछै सारा काम तू करेगी। ठीक है माँ, काम मैं सारा कर लूंगी, पर तू लोगां नै ना सुणावै। लोगां नै भी मैं सुणाऊं हूँ, इब मैं कहण की भी चोर होऊंगी। अर के कहवै, काम कर लूंगी, कर लूंगी नहीं, कर ले, खड़ी हो ले। के बात होगी ताई, क्यूकर गुस्सा में हो रही है? गुस्सा में हो रही हूँ, तन्नै के बेरा कोनी, क्यों सुवाद लेवै है? मन्नै कोनी बेरा, मैं तो म्हारे घरां जा रही, मेरी भाभी का छोरा होया, जापा पै जा रही। अच्छा, तेरी भाभी का छोरा होया, अर म्हारै तू भविष्यवाणी न्यू काढ के गई, अक इनकै पोती होवै, हैं? कलजीभी। वो तो मालिक की देन है ताई, मैं के काढ गी? मेरे कहणा से के हुआ ताई, यो तो ऊपरला की देन है, मालिक नै दे दिया, थारै छोरी दे दी, म्हारै भतीजा दे दिया। देख, के राजी होके बतावै है, थारै छोरी दे दी, म्हारै छोरा दे दिया। भीतरले म्ह तो तेरै खुशी हो रही है, जणू रांड कै पोती होगी। छोड़ ताई सारी बातां नै, मेरी बेबे कड़ै है, ले मैं मिल आऊं। ए, भीतर कोनी जाणा, देख राख्या मिलणा, अर तेरे घरां बिग जा, सुण ग्या? ताई, छोरा में अर छोरी में कोई फर्क कोनी, अर एक मोसर छोरी काम नै कोनी नाटै, छोरो घसड़ देसी, नाट ज्यागो। देखी होगी थारो छोरो तेरे बिना ही कहे ब्याह कर ल्यायो, डाट ले यार, डाटी तो कोनी तै, लेर जदी धक्को दे दे, लेर जदी धक्को दे दे। तू है ना, इब करै लड़ण आळे काम, फालतू ना बोलै। जा, काम कर ले तै भी, मेरे सिर ही आई खड़ी है के तै। सिर तो तू आ रही है, मैं आई थी के तेरे धोरै? ले बोल, कितनी बड़ी बात कह गई है छोटा सा मुंह तै, हैं? मेरा छोरा है कहे का कोनी था, नी तेरी तो क्या हिम्मत थी, तू कह जा रे। किस टाइम रोटी बनाओगी और मैं किस टाइम ऑफिस में जाऊंगा यार? बनाण तो लाग रही हूँ, करण लाग रही हूँ, एक बार ताता पाणी कर दूँ। के बात, तबीयत ठीक है तेरी? मैं ठीक हूँ। थमनै कहूँ कोनी थी मैं, जिस बात का डर था ना, वो ही हो गया। के बात होगी? देखियो, या छोरी ना हुई थी जो माँ इतनी खुश रहा करती, और जिस दिन तै छोरी हुई ना, एक भी मौका कोनी छोड़दी माँ सुनाण का, कुछ ना कुछ कही जा। और देखो, उस छोटी सी जान का, उसका के कसूर है? उसका नी देखा भी कोनी, खिलाणा तो बहुत दूर की बात है। अच्छा, इतने दिन हो गए, तू आज बताण ला रही है मन्नै, तो पहले मेरा मुंह माथा कोनी फूक सके थी? तो फिर उसमें आप के कर सको हो और के मैं कर क्या तो कोनी सकदा, एक हद भी होया करै सुनाण के, और वा माँ नै हद पार कर दी है। न्यू करां आपां, छोरी नै लेके न्यारे रहण लाग जा। किसी बात करण लाग रहे हो थम? इस माँ का अपणे सिवा कौन है? एक वो मामा आया करता, वो भी मेरे चक्कर में टाल कर गया। और देखियो, मैं कितनी निर्भाग हूँ, पाछै ना माँ बाप कोनी, और एक माँ मिली, वा भी किसी बात करो, तू निर्भाग कोनी। वा चीज आप समझो, माँ तो मन्नै निर्भाग समझै है, माणस खाणी हूँ मैं। कुछ कोनी, बेरा नी माँ किसकी फंटिया में आवे है। माँ नू जमा भी कोनी सोचदी। अरे जो होना था नी वो हो गया, के तेरे हाथ में अर मेरे हाथ में, जो परमात्मा ने देना था वो दे दिया। अर बेटा बेटी में कोई फर्क नहीं होंदा। आजकल वो देख ले, कल्पना चावला चांद पे चली गई थी, नाम रोशन कर दिया उसने अपना माँ बाप का। इन चीजां नै कोनी समझै, माँ पुराणे ख्यालां की है। अर तमनै बेरा, बहू कोई लुगाई बको दे, उन्ने वो बड़ो ले है। भाई, समझ में नहीं आती। हो जाएगा, सब कुछ ठीक होगा। अरे तेरी ए छाती है, देख माँ या बात समझण को ला रही, अर कोई बात कोनी, ले मिलके मैं काम करवा दूं। ना, फिर माँ न्यू कहैगी, ले ले, नौकरी छुटवा के ना नौकर बना के राख दिया, मैं तो आपे कर लूंगी। अर तम चलो, इब पाणी गरम करके मैं इब रोटी बना दूं, तम चलो इतना थारी तैयारी कर लो, कोई बात कोनी, आग भी बुझ गई। ठीक है, इतना मैं फिर सब्जी चीर दूं, है? है, किसी बात करो हो, तैयार हो ल्यो नी, तम नी मान जाया करो, मन्नै सुनाण के काम ना करो। ठीक। कितनी सोच करे हैं। अरे एक माँ है, थोड़ा भी न्यू कोनी सोच, वा भी तो छोरी है, अर छोरी दे दी तो के बात होगी, या भी तो बेटी है, किसे का घर ए रोशन करेगी जाके नै। पर माँ नै कौन समझावे? डट जा बेटा, सारा सौदा नै खिंडा के धर देगी। के करूं? डट जा। ओ, दादी धोरै के लगी माँ। एक तो तू मन्नै माँ ना कह्या करे, ठीक सै? मैं कोन्या तेरी माँ मूं। तो तू न्यू कर ले, तू इस छोरी नै खिला ले थोड़ी बार। या देखिए काम कोनी करण देंदी, मन्नै रोटी राटी भी बनाणी है। मन्नै फूकणी है, मन्नै गाडणी है, हैं? मैं इस गुआ गेला माथा मारूं? मैं तो सत्संग में जाऊं हूँ, लुगाई बाट देखे है, मैं गई कोनी इब लगे। तो माँ, सत्संग में थोड़ी बार पाछे चल जाइए, थोड़ी बार राख ले इसनै, मैं तोली तोली काम कर लूंगी सारा। अच्छा, तेरी इस टिंगरी का चक्कर में मैं सत्संग की टाल कर दूं, न्यू कुकर कर दूं? राम का नाम लेणा बहुत जरूरी है। ठीक कहवै है माँ, तेरा राम का नाम लेणा जरूरी सै। कोई नी, ले जा छोरी नै तो मैं राख लूंगी। राख ले कोनी, राखणी है। अर कदे इसनै ले बैठे रह मूर्ति नै, मैं सत्संग में तै आऊं ना, इतणा सारा काम करे पाइए, रोटड़ी खा लिए, ओड़ै रोटी कोनी मिलदी, भजन भजन गा के आया करूं। ठीक सै, भजन ए जरूरी है। सत्संग में तो सुकून सा आ गया है। ये भांडे भी आड़े पड़े हैं इब लगे। भांडे भांडे के, लतड़ियां का ताहला भी न्यू ए धरया है। सारे काम न्यू के न्यू पड़े, चूल्हा आगे न्यू अड़ंगा पड़या है। हैं? इस माँ बेटियां ने तो लहू पी लिया। मन्नै किमे न किमे जाबता करणा पड़ेगा। सारे घर के काम पड़े हैं, तेरा ही भी रोणा पूरा कोनी हो रहा टिंगरी, हैं? जितणा तू इस घर में रहोगी ना माँ बेटी, तो मैं इस घर का भला कोनी कर सकदी। चल, आज तो तन्नै गाड के आऊंगी जिंदा। माँ, कित लेके जा है इन्हें? इसनै गाड के आऊंगी मैं कने। हाँ? किसी बात कर रहे माँ? सुनो हो के? सुनो हो? के है? कौन सुनेगा तेरी? के बात होगी माँ? माँ, के बात, देखियो छोरी न्यू गाड के आऊंगी। आजा बेटा, किसी बात करण रही है माँ, क्यों गाड के आओगी? क्यों के? जिस दिन की ये माँ या आई है जद नाश होया, अर या आई है जद का तो जमा ए हो रहा भाई। माँ, नाश इसने कोनी कर राख्या, नाश कर राख्या तेरने अर तेरी सोच ने। न्यू कर माँ, चाल अपणे सामान पैक कर ले, आपणे इस ढूंढ में रहणा ए कोनी। जड़े मेरी बहू की अर मेरी औलाद की कदर नहीं होनी, मैं उस मकान में रहूं भी कोनी। बस, बस, बस। किसी बात करण लाग रहे हो, माँ नै छोड़ के ना। मेरी बात सुन ले, तू माँ की गाफी भर रही है, माँ सोचेगी अपने बारे में, हैं? है माँ, के बात है? की सोच में पड़ गई है? इसी तो कोनी होया करती तू, हैं? मैं इसी कोनी थी, जिस दिन तै इस लुगाई नै ल्याया है अर फेर या टिंगरी होई है, मैं होगी। मेरे सारे सपना पर तन्नै पाणी फेर दिया। मन्नै के कोनी सोच्या था तेरे खातर, हैं? कमी क्याहें की कोनी माँ, कमी है तेरी नीत में अर तेरी सोच में। और ये सोच, पहली तो इन माँ बेटियां नै घर तै काढ। माँ। तू के सोचे है? तू रांडा रहोगा? मिनट में, मिनट में ब्याह कर दूंगी मेरे बेटा का। छह छह फिरे इस बरगी। तू तो कर देगी, लेकिन मैं ब्याह तो कोनी कराऊं। जो मैंने इस गेला सात फेरे ले रखे हैं वे, तू के सोचे, इसने मैं धोखा दे दूं? ले, धोखे की के बात है? नाश की जड़ घर में कौन राख्या करे? नाश की जड़ कोई कोनी माँ। माँ, तेरी सोच ए नाश की है, ठीक है? जिस बड़ लुगाई बहका दे, तू उसे बड़ बहक जा है। तू भी तो एक छोरी है, अर इसका के कसूर है? अपणे घर में छोरी बन के आ गई हो, हैं? जब तू तेरे माँ बाप के नहीं जामदी, तो इस घर में कुकर आंदी तू, अर कुकर ये होंदे, हैं? तू इस चीज नै कोनी सोचदी, छोरी होणा इतना बड़ा गुनाह है के? ये प्रवचन तन्ने सुणांदी होगी, मन्ने ये कोनी सुणांदे, सुन गया? इन्हें चुप कर दे। प्रवचन कोनी माँ, या ठीक कहवे है। तू नू जमा भी कोनी मानदी। छोरा और छोरी में के फर्क है, एक बात बता। एक मौका छोरा धोखा दे देगा, लेकिन छोरी आदमी तो छोरी। माँ, किसे चीज की कोई कमी कोनी है। अच्छा, छोरी के रीस कर लेंगी छोरा की रे? छोरा तै तो बंस बेल चाले है, छोरा तै तो कुणबा बधे है, छोरा तै तो नाम चाले है, छोरी तो पराया धन हो है, पराया। जब छोरी ए नी होगी तो वंश बेल कुकर चला लेगी माँ? कोई बात कोनी माँ, तू नू कर, भागवान भतेरा हो लिया, इस ढूंढ में आपां रहवां कोनी, माँ रह लेगी घरां, और तू माँ इस घर ने सर पर धर के नाच लिए। एक बार और सोच लो। सोच राख्या है। के सोचा है तन्ने? बहुत सोच लिया मैं, ठीक है। जड़ै मेरी अर मेरी बहू की इज्जत नहीं है नी, उस घर में रहूं कोनी, ठीक सै। चल, बाबा। हाँ, हाँ, जाओ, जाओ, तेरा बाप छोड़ के गया, जद के मैं मर गई थी, अर तेरे बिना के मैं मर जाऊंगी, जीणा तो फेर भी पड़ेगा। अर किसे ने सही ए कहा था, बहू आया पाछे माँ की कोई जरूरत कोनी होंदी। बहू के हो के रह जा है, माँ चाहे दुखी हो चाहे सुखी हो। ता तो पाल्या था, छोटे सा छोड़ के मर गया था तेरा बाप।